लेन काई हरकत छ, कतराई ला। पण भजन लेतो वेळेस डर लागच मार सोबतीन अपेंडिक्सर प्रॉब्लेम छ। तणा ई आणि असो भजन छ की हानू आतेती खिचून लागच, हानू ठेठ नरडे लगू जावच पाछो। अतरा तणा जावच। ये भजनी निमित्तेती शालू राजू पवार, श्रीराम तांडा याडीर बेटी छ, ये याडी समती बी 20 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा उनुन दक पचार ताकद, और साथोसाथ यमुनाबाई रामराव जाधव, रेवाळ लावणी तांडा याडीर बेटी, ये याडी समती बी, हा, 250 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा, सेवा भाया सद्गुरु हरभर रखाड आणि उनुन दक पचार ताकद, भिया 250च कस गोरमाटी डायरेक्ट। हा? इथं 250 रुपया। हा। हा, काई? गोरमाटीर प्रथा चालू आहे की कतरा एक घणो जाव, कोई पिसा दिने तर 50, 51 चालेच नी, दक्षिणा हमक नाही लाज नी। हा, आणि 100 रुपया, 101 बी चाले नी। वो कत चालायच, थोडा वेगळं जावं लागत, आणि चाल जावच। हा। हा, 101 रुपया दिने तर चाल जावच। 100र नोट तर 101 दिने लगा। महाराज लोकच केले दाबा। हा, जेर करीन पिसा देऊ लागत, 1 रुपया रे। हा, वर सारू खरोज भा, एक छोरी जन्म नाही रे गोरमाटीने। वा, वा, वा। हा, जेर नाम झलकारी। हो, जेर नाम झलकारी, जर इतिहास नाही केरी, हम देखाचा गोरमाटीर इतिहास घणो मोटो छ रे भिया, पण काई करा रे। वा। हा, हमारे इतिहासन कतरी बटो लगारो काम लोक किदे। वा रे भाई वा। हमारे इतिहासन बटो लगारो काम लोक कोईतरी किदे। हा। वो कारणेती बटो लागो बी भिया। वा, वा, वा। हा, अन बटो लगारो काम, अन बटो लगान लिदे जो कोणी बी हमारे गाम नाही रे भिया। वा। सेती मोटो वात। वा रे भाई। काई आज पोरियागडेर मा घणो मोटो वात चाल री छ। वा। हा, चालेज वाळ छ। हा। हा। आणि चालतोच रेवाळो छ का, जटा लगू गोरमाटी भेजेत एक जागा आयेनी, जसो बाप दादा के लागे, माथेम मत छ, मतेम ताकत छ, ताकतेम राज छ, राजेम साथ छ, सेती मूळ माथो छ, पण हमारा माथो वखरडीम जारो छ, दबरो छ। वाह। काई करा रे भिया, ई परिस्थिती गोरमाटीर छ। ये भजने निमित्त प्रकाश भिया चव्हाण, याडीर वछेट बेटा, येनो समती बी 100 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भाया, उनुन दक पचार ताकद। अंग्रेजेन ललका। अरे, जसो सामकी याडीर याडी बचपणेम मरगी रे भिया। हा। मार छोरी झलकारीर याडी बचपणेम मरगी रे बापू। वा, वा, वा। हा, बचपणेम मर जाय रे बादेरे माही बाप बेटाने आपोसो याडी छोरी झलकारी। वा रे भाई वा। ओरे बाप राणी लक्ष्मीबाई रे दळेरे माई सैनिक करन काम कर। हा। हा, देख, सदोबा नायक उठ, घोडे बेजाव, हातेम तलवार लेतानी निकळ पड जाव। वाह। हा, दरमणा देखती र छोरी एक दन बापेन के बा। हो। अरे काई रे केलागो, मन एकलीन घर छोड जायची केलागो, घोडे बेजायची केलागो, तलवार लेलीची केलागो, निकळ जायची केलागो। वा, वा, वा। काई काम करीची केलागो, म रणेम उतरण केलागो, ये देशेर रक्षा करेरो काम करूची केलागो बेटा। अरे बा, मन भी हो काम करेर छ, काई मन शिकायची? हा। कोण केलाग? छोरी केलाग। वाह। हा। शिकावचू नी केलाग बेटा, थोडीशी मोठ वेजो। धीरे, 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 धीरे झलकारी मोठ वेगी। मोठ वेती वेती बाप घोडे पर बसारेर शिका दिनो, हातीम तलवार लेर शिका दिनो, घर घर फिरार शिका दिनो। अरे कतरी धमक र वो छोरी रे माई, वो छोरी रे धमक हमने वर्णन करतो है, वर्णन। अरे तू आए। अंग्रेजेन ललकारी। जासी म भिया, देख जासी म भिया, देख जासी म। वा रे वा वा। जना राणी लक्ष्मीबाई लाज बचाय सारू, राणी लक्ष्मीबाई बेटान बचाय सारू स्वतः सरकारी ते इंग्रजेन कचा रे, इंग्रज फिरंग्या। जेन मारेन जारे तो केला कोनी। वो झलकारी केला रे, म छू केला गो झांसीर राणी, म छू केला गो राणी लक्ष्मीबाई, मार सा मार तो केला गो मन मार। वा, वा। एक खिचलच, एक बारूदेर ढेरे मुगर जावत सर स्वतः अंगार लगा रच भिया। हा। लढी लढाई झांसीरी। झांकी ललकारी थी रे, झांसी की झलकारी थी। वा, वा, वा। झांकी ललकारी थी रे, झांसी की झलकारी थी। वा रे वा वा। अंग्रेजों से लड़ना सिखा गई। वा वा। अंग्रेजों से लड़ना सिखा गई। वो गोरमाटी की छोरी थी, वो गोरमाटी की छोरी थी। वा वा वा। रण मचाई गोरूरी। छोरी झांसीर झलकारी। ये भजन ते दिगंबर श्रीराम चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, श्रीराम तंडा भिया समिती बे, 100 रुपया देणगी आवछ। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा हर भर काढ। अरे खरोज बा, झांकी ललकारी थी वो झांसी।